निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। अक्कुन झारखंड नू एन्दरा मना लगी, अदिन नीम अख़आ दरिम नखन। केरका 22 तारीख उल्ला कोकर राँची ता ओन्टे थाना रियासत जे बड़ा बाबूस रअस। आस आदिवासी जे महिला रहचर, मुक्कर रहचर, एकर तर की केस दर्ज नन्ता गे असन केरका रहचका चर। अबड़ारिन आस भड़च भड़च के करदस। डोट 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 फाड़ देंगे। आरी पढ़ाई लिखाई नू केप्पस। जाति सूचक शब्द ही इस्तेमाल नंजस के केप करदस। तो आस ही नामे एन्दरा हिके लक्ष्मीकांत। मेंजकरा, आस ही नामे एन्दरा हिके लक्ष्मीकांत। और आस गैर आदिवासी हिकदस। और आदिवासी एरिया नू आस बरचस, आसी पोस्टिंग मंजकी रई ख़ने आस इसन नलख नना लगदस। ई जे जातिवादी आलर हिकनर ईर, ईरिन बढ़िया ती समझरना हिके, ईर ही सोच विचार नना अख़ना चाहिए। ई जे जातिवादी आलर हिकनर, ईर कभी आदिवासीर ही चिच्चका गुट्ठिन ओन्नर मोख़नर है मला। ईर नम्है गने छुआछूत मन्नर। तो ईर गे केबा कोड़ा गे एन्दरा हिके। ईर की केबना कोड़ना निकिम आर अपना आस्था धरम हूँ बअनर। औंगे जातिवाद नन्ना ईद संविधान ही सरासर खिलाफ हिके। और एन सरकार ती अर्जी नन्दन कि एन्ने आलारिन चाँड़े ती चाँड़े गिरफ्तार नना नेकान। एकर तर की आदिवासीरिन भड़च भड़च केबनर, आदिवासीर ही समुदायन केबनर, आदिवासीर ही शिक्षा केबनर, आदिवासीर ही आरक्षण नन केबनर, आदिवासीर ही आस्था विश्वास नन केबनर। एन्ने आलारिन कभी आदिवासी क्षेत्र नू कभी पोस्टिंग मा मन्ना चाही। एन्ने जातिवादी आलर ही पोस्टिंग मन्ना तिम आदिवासी क्षेत्र ही विकास मा मना लगी। नीम एरा ओंगदर, नीम सोचा बुझुरा नीम। होरमा आदिवासीर नीम सोचा और बुझुरा। अगर निंग्है गने जातिवाद मा मनी होले नीन शायद नीन जानकारी मतलब कि और चाहिए। औंगे एन्ने जातिवादी आलर हमेशा SC, ST, OBC र गने भेदभाव नन्नर, लेकिन हुरमी ती बग्गे भेदभाव SC, ST र गने नन्नर। और ई जातिवादी आलर किम बअनर कि SC, ST आरक्षण खतम करो, SC, ST कानून खतम करो, एन्ने बअनर। एक तो ईर SC, ST रिन खूब सताबअनर, जब मौका ख़क्खरा तब सताबअनर ईर। और अक्कुन ईरकर कि 22 तारीख उल्ला ईस एन्ने भड़च भड़च केप्पस कि नेकन केप्पस आरिम अख़नर नखान कि आर गे एकासे लग्गिया, आर जिया भितरे कोरआ केरा नीम। केबना कोड़ना नेखा गे हूँ पसंद मल्ला। का केबना कोड़ना नेकान किम दव कत्था मल्ली, लेकिन आस वर्दी अत्तर की सोचा। लोकतंत्र ही वर्दी अत्तर की आस ओन्टे पदाधिकारी मनर की आसी मानसिकता, आसी सोच विचार नन एरा। आदिवासीर प्रति एन्दा घृणा रई आसी दिमाग नू। औंगे एन होरमा जे आदिवासी रअनर आर विरोध नना लगनर और एन होरमा आदिवासीरिन एन तेंगा बेद्दन कि एन्ने जे आतंकवादी आलारिन एकदम कड़ा ती कड़ा शिक्षा चिअना बहुत जरूरी हिके। औंगे सरकार ती हूँ अपील नन्ता रई काली कि आर एन्ने आलारिन बर्खास्त नन्नर नेकान। और आदिवासी शेड्यूल एरिया नू एन्ने जातिवादी आलर ही पोस्टिंग मा नन्ना चाड़ हिके, मा नन्ना चाहिए। एन्देरगे कि ईर आदिवासीर गने घटिया व्यवहार नन्नर। एन्ने आलर कभी भी आदिवासी क्षेत्र ही विकास मल ननोर। एकर तर ही सोच दिकिम घटिया रई। एकर तर आदिवासीर ही प्रति कोई प्रेम मल्ला, नेखा आदिवासीर ही प्रति कोई लगाव मल्ला। ने तहें अपना जाति निकिम श्रेष्ठ कमचकर की उइकर रअनर और पदाधिकारी बनचर की शेड्यूल एरिया नू बरचर की आर इसन पोस्टिंग मंजकी रई औंगे इसन नलख नना बरचकर रअनर। अन्ने आलर ही चलते इसन कभी भी उन्नति विकास कभी मा मनो। यदि नंजकर रखे। औंगे एन ईरा मेन बअदन एन कि आ जे थाना ता जे बड़ा बाबू रअदस, आसिन चाड़े ती चाड़े बर्खास्त नन्ना चाड़ हिके। एन ईरम बअर की एन एंग्है कत्थन एन मुंजदन इसन किम बग्गे बओन होले हूँ बओ चोर की एंगन बग्गे बाचस चिच्चस। और अगर नेकाम गे खराब हूँ लग्गा एंग्है कत्था होले एंगन छेमा ननके। निमन वीडियो एरा गे होरमारिन और होन जोहार, जय मूल निवासी।